घूम घूम खोटेली सरसों के साग, घूम घूम खोटेली सरसों के साग। कहाँ है लागल हलहंगा में दाग, बोला हाय रे हाँ। एला दे बोल ईटा के घर देख तोना तानी, ईटा ते ढाल दे तोना तानी, अब भौजी ते पिता दे थोना तानी, बोला हाइले हाइले हाँ। एगो हमार सुनस ए थाले तने होते थुनले होते बोल हमार सुनस हां बोल जन चाचा बड़ा न हां इनके ऊपर बा अब बोल दे। पूरब से वो गाड़ी आइल, पूरब से को गाली आइल, आपे बैठल कौआ। आपे बैठल तौआ। पूरब से वो गाड़ी आइल, हाँ आपे बैठल कौआ। हाँ आ गोली गोली लात खैलसी ये चचौआ वाला। हाइले हाइले हाँ। एला दे सुन बोल ना हम तो हतानी ना का कहता रे तल तले के मोहन ताताती हां ओ उहे चचवा के चले को नकी हो जाई बड़ी हो जुगे लौती भौदाई ए तेला दूध तेला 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 ए तेला दूध तेला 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 अब भौदी तैली पहले धडल में लेला बोला हाइले हाइले हां ए थाले तले तोल हां तोल देही पर मत दिल थला आराम से तोल आराम से। अरे बाबू कुंवर सिंह तेगावा बहादुर सारे अब लगावो लोग ना हमरा के आए बाप रे बाप कैसे कैसे हम बच के आवत तनी हम ही जानतनी कहीं लागल नहीं खनु रे चार दुखना के लइका हमरा के तो फेकला से रंग है पर त गइल बाटे लेकिन एक बूंद देह पर ना ई टेक्निक ह ए बूढ़ी हेलो सुना ना आए बा बैठ ना आओ ना जान तड़ू का होली में माहौल खराब हो गइल बा गांव के हैं माहौल हाँ माहौल गांव के खराब हो गइल बा होली में तो हमरो मिजाज खराबे हो अरे मिजाज खराब हो गइल बा हमने से कैसे कैसे बाँच के आवत तनी उ हमरा के से पूछा ना का भई दुखना के लइका सार गोबर फेंकत रहल हां गोबर फेंकता जे आवता जाता के देहिए पर गोबर फेंक देता हमरा पर नु सोचला से कि मने चाचा हमें त हमरा पर रंग फेंकला सा बस हाथे से ढक के ओकरा के कैच क के है अब फेंकनी है चार के हम कहीं चाचा दिया ना लगी माया है देख ना कुल रंग रंग हो गइल बा है तो अच्छा सुन तो हम तो मान ले मरद हई है हां तू ओने मत जइहा तू मत जइहा जान तड़ू हां ओने बहुत गंदा बा मत जइहा ई हवा खराब है फगुआ के साला हवे खराब है हवा जे फगुआ के लेला फागुन के हवा उ माथा खराब कर देला तू मत जइहा ओने सब लइका बौराइल बा साला आदमी ना हमें सब अच्छा हाँ हम तो मान ला बूढ़ बुजुर्ग बानी कैसे हूँ मान लगी चली है अच्छा हाँ अरे वहां कैसे हूं बच के आ गई नी ना हम तो बच के आ गई हम मर्द नु है बड़ा इज्जत करत रे वहां हाँ जी इज्जत है देखा तो देखे कैच कहीं नहीं है लेकिन फेंक देनी हम बात बस चला अरे कत दूसरा में फेंकत होई रंगा गई था गलत फहमी में पड़ गई हमरा ए बुढ़ारी में के पूछे रंग डलवावे के शौक लगता है ना तो मैंने हाँ तू हमरा के बूढ़ है कबू हमारा दिल टूट जाए फागुन में तू जा होने जा हमें खाना पीना के इंतजाम कर तारा संगे बैठे लायक नहीं है अरे इधर हमारा माई बाप जैसा रहल के बुढ़ारी में बूढ़ पुरानिया हमसे कितना बड़ बड़ बियाह को दे हम तो अबे न कटरीना कैफ अरे कटरीना कैफ माधुरी दीक्षित है जाना बोल जाता आई बाबू ए तके भाग ना भाग ना भीतर भाग चुप रही बैठे कुछ ना होई भाग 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 जाए चाचा हाँ हाँ चाचा प्रणाम। प्रणाम खुश रह भाभी प्रणाम। आए प्रणाम भाभी। साला हमरा चाचा कहता हुआ भाभी कहता साला भौजी गंगा नहाए आ तोरा के भैया बोला बा हाँ जालो अपना घर भाभी कैसन बाड़ू? अरे साला भाभी रे साला हम चाचा ई भाभी कैसे हो गए रे अरे थाले तो नहीं तीन हाथ नहीं थे ताती न रे
चाची चाची हम कहने तारा से कि हवा खराब हो गई बा साला ई फागुन के हवे वैसन ह हमरा के चाचा कहता तारा के भाभी कहता बताओ तारा भाभी के लगाओ बुझ जाई का जाना है लगे संग चल जा साला हमरा ये फागुने में हमरा बुझाता कि हम एथी करे अरे साला हेने से ले ली तनु हेने से ले ली ओने न ले रही आए भौजाई के लगावे ता हमर लगा चलो रे भाभी तो लगा भाभी थे भाभी तो लगा भाभी थे भाभी तो लगाव भाभी कहाँ बा भाभी भाभी ई भाभी आई हम चाचा ई भाभी आई अरे हाँ हाँ पैर पर प्रणाम गोल पर हाँ गोर पर खुश रह ऐ तू जा भीतर जा अरे साला जाओ ना चल बैठ ना साला बैठ अरे भैया हम बहुत तेरा में पड़ गई बानी है भगवानी फागुन के महीने काहे आवेला अरे त का भइल तनी सम कहनी न कहानी है तो तू कैटरीना के भइल बारू तो हम का हई हम का हई मार देम गोली ए तता जा बउआ लोग घरे जा हां जा लो भौजाई पूरा बनल बाड़ू हां थई आए ए पुआ बड़ चले नाले बा पुआ ए का कहत रे तन तू थाय त मनावला थाय ते खाए के हां खाए के मंगाओ के बा मुर्दा बनेले वाला मुर्दा अभी ना मुर्दा नहीं था बनेले मुर्दा मुर्दा हाँ मुर्दा ए मुर्दा बनाओ कहत रे अरे थाले बतावले मुर्दा है ता तो तले ए सुना लोग ए रे मुर्दा खै ए भैया ओने कहाँ जाता लोग का चाहता लोग कि फागुने में हमार टूट जाओ अरे थाले भाभी हमार फागुने में टूटी ए तता क्या तोरे चलते टूटी फागुन में रे हारा जल्दी कहानी है कि ते जो घरे अपना जो होने अंदर जो ते है कैटरीना कैफ बन के एजिया बैठल बाड़ू बने हमार प्राण ले खाती अरे वहां है नहीं हां केनी जाई का हो जाई खाली हमरे है नहीं ए तता हां भाभी तो बड़ा बढ़िया वाली थुन ए भाभी मत ना कहा चले चला हमार करेजा डॉग के लगता आ देखवा ए साला रे साला हमरा के चल जाता चाहिए ए तता आ देखला तितना अरे भैया का है ऐसे करत लो बाबू अरे हारा जल्दी जो ना जाओ काहे टड़ के जाओ अरे लइका आज फगुआ में आइल बड़ो रोल लइका फगुआ में आई बात तो हई का करी है हई ई का करी है बैठ के लइके फगुआ खेली है सब लइका सब 9 दिन के रंगा 100 दिन के होली आज जानते रे यही से एगो बात हमरा याद पड़ता बोले कि ब्याह की चाह उठे मन में तब 15 20 25 में कीजो आ 30 बरिस में खीस उठे तब 40 बरस में नाम न लीजो 60 बरिस में जी ललचे तब काढ़ के जूता कपार पे दीजो है 80 बरस में अति करे तब बांस चढ़ा दरियाओ में दीजो साले ई का कटर रे गोल लगनी है ई ठीक कहल बाटे लइका गोल लगता तो मारा तरह की जब इज्जत से लइका लइका कइले बारू नु ई तार लइका है सारे तोरा के भाभी कहता से साला हमरा के चाचा कहता है कहता कि हमार लइका हमें रउआ तो लइका हमें हमार तो लइका तो तोर लइका ना आवेल सा चल ए तता हां पपी दाना आज ई लइका कितना सुंदर है ना बैठल बाटे ई साला लड़सू ठोके होने बैठल बाटे अच्छा साला उ लइका ए सुन तता का लकदा पचा लइका सुन रहा तनी हेने चली तनी हेने सर की ना ए जा तनी एंगे दने देना ना तू हाँ। एंगे न से दीवार दने दो साला यार साले रे साला के का दिया रे साला रे औकात में रहबा सकी ना साला फागुन हमारे ही में टूट जाई बिया हम जगह तनी की फागुन तो हमने का कहतन जे कि चैत चलता आए हमने का कहतन हां तो फागुन है तो फागुने ले खड़ा हलो हां तनी भौजी से पुआ खिवा दी भौजी से पुआ खिया दी ई भौजी आई तार ई भौजी आई तार भौजाई कहली हा बुआ खियई रे ओ कहले है कि हम भौजी लगो अब हम जहर खाए के अलावा दोसर कोनो उपाय नहीं है हम अब जाते नहीं हमरे के छोड़ दे लोग बाबू हम साले घर में फिर कल से लौट के जाइनी एक गांव में इंडिया से बाहर चल जब जहाँ होली ना होला इंडिया से बाहर चल जाए घर छोड़ के जहाँ होली ना होला ए तता बुआ खियई बा इंडिया से बाहर जइबा हाँ अरे चला इंडिया में रह तो देखा भाभी कहता था हमरे चाचा कहता था तता नमस्ते भौजी नमस्ते नमस्ते तू चलो दुआरी चल चले रे तो चल रह चलो प्रणाम चाचा प्रणाम दिल खुश हो गए ए भौजाई भौजाई साला फिर भौजाई कहते थे बाय भैया भौजी ऐसे परवा लगे ले थाले तल ले अरे चप्पल रे हौ रे हराम जानी जो भाग हराम जो भाग ले भाग थाले निमन भाव मिल जाई ए भैया ए रे हराम जानी अरे साला ई भौजाई साले हमर चप्पल ले गेल लो
चप्पल दे दिए साला, चप्पल दे दिया। लौट के साले ना आइला लोग तो मुआ देव सारे। अरे साला यही खाती आवत है फागुन अरे इतना होली। मत चले फेफड़ा निकल के बहरे कूदे लागी। तोरे चलते है तोरा बड़ा लेकिन सब अच्छी लागत लइकन हमरा मत खराब हो गई तरह से हो गई हनु हाराम जादी त बाप रे बाप 3 गो आइल है त है करम भइल बा साला और से बढ़िया आज है त भागिए जाई ओकरी संगे फागुन के हवे खराब ह हवा खराब ह ई साला हमरा बीमारी देतै फागुन एकरा के एकदम आफत कर देता बाप रे बाप। हमरा ये अच्छा नहीं लागत। अच्छा नहीं। हमरा आँख में से खून बहता है उस दृश्य देख के तार। सुनी ना आए ये बताएं हाँ। साल भर के त्योहार हवे होली हवे हाँ। और साल भर में एक बेरी ना उकुल लइकन आवे लेन हाँ आ जैसे हम 100 दिन रउआ के खुश करत तानी एक दिन लइकन खुश होकर चल गए ने तो का कुछ हो गइल अब नानू ऐसा ना हाथी घूमे गांव जाकर हाथी ओकर ना खिर हाई ते रउए को ना 100 दिन ते रउआ के संगे रहे के बानी पहले कह दे तू तब और लइको खुश आए यार आपो खुश तब ई बतिया पहले कह दे तू तब न जाने मन आए हाँ तो ठीक बा अब नानू ऐसा अब बुझ गनी ना के बुढ़ा आ जाइए साले तो चप्पल से खबर ले बे कहले बिया कि एक बेर बस आए ठीक बा जाए तो कोनो बात ना है। हाँ हाथी घूमे गावे गावे जेकर हाथी ओकरे नाव हमरे नाव नु जाए तो ठीक बाटे होली है।